नइ जात रहेंव। वाह, कइसे बात करथस? दूनों झन कइसे बात करथस? एक दिन पढ़े जात रहेन त मैं केहेंव, स्कूटी में तोर बइठार ले या केहेंव, अउ गतिरोधक का जोर से हाथ धरे, सुरता हे? नइ हे मोला तो सुरता। भसरंग ले गिर गे। कइसे कथस, मैं स्कूटी में गे नइ हंव, भसरंग ले गिर गे कथस? कइसे सुरता देवांव? तेमे ए खेलन, रेस्टिक। हम रेस्टिक नइ खेलन दाई। वाह, घंटा घंटा ले नइ निकलन पेरा परसाद ले, सुरता हे? कइसे गोठियाथस, मोला कहीं सुरता नइ हे। कुकरी कुकरा खेलन। मैं नइ जानंव काला कुकरी कुकरा कथे। वाह, जेकर ला पाव तेकर ला चिमड़ देव। मोला सुरता नइ आत हे, कइसे गोठियाथस तें ह। ओहो, ओए, तोला रोटी देव। कब देस मोला रोटी? तरिया पार ले खसलन, तोर कुर्ता चिरा गे। मोर कुर्ता नइ चिरा हे, तोर ह चिरा हे। हाँ, अब सुरता आ गे। हाँ, मोर चिरा रिहिस या। तोला रोटी देव, डबका देव, चीला देव, अइरसा देव, मुठिया देव, ओ गढ़ कलेवल पूरा लान के तोला देव। जानत हस? हाँ, हाँ। ते घोड़ा चढ़ा। हाँ। महूं तोर ऊपर चघों ना। मोर दिमाग खराब होत हे, महूं चढ़ जा। हाँ। अबे, ये क्या चढ़ उतर, चढ़ उतर कर रहे हो बे? मैं नहीं, मेला में यही पुचपुचात हे सर, मैं पुचपुचात हम जानते ही नहीं। मेला में आए हो तो ठीक तरीके से रहो, मेला घूमो। तो मैं खुसुर लड़की से बात करो ना बे। मैं खुसुर फुसुर नहीं किया सर। तो कौन कर रहा था अभी? वही, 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 वही। तो तीरथ धाम देखो, शंकर भगवान के दर्शन करो। शंकर भगवान के आगू में ऐसे पूजा कर रहा था सर, तो ये पुचपुचाई मेरे साथ। What is your name? Ji? What is your name? I wishing you are happy new Raipur. गढ़बो छत्तीसगढ़ विवेकानंद बर्थडे शहर रायपुर हमर is उघरा चैना, उघरा नांगा, उघरा नांगा चैनल राजिम। सीधे भाई नहीं बता सकता, रायपुर जिला रहता हूँ करके बे? हाँ? और घुमा फिरा के लंबा चौड़ा बात कर रहा है। हमारे तरफ भी नदी वदी पानी वानी अच्छा भरा है यार। अच्छा भरा है? पानी कांजी। खेती खार है? पानी कांजी हमारे तरफ बढ़िया है। पानी कांजी कैसे है? बने है? Water is the mooring is red घड़ा is your water is coverage area is बाहर is Gujarat Porbandar is Rana Khujji border. फिर से घुमा फिरा के राना खुज्जी बॉर्डर। रायपुर में, रायपुर में। रायपुर में शॉर्टकट में बता सकते थे। नवा रायपुर। नवा रायपुर। हमर रायपुर। अच्छा। गढ़बो रायपुर। ओ ना, गढ़बो छत्तीसगढ़। गढ़बो छत्तीसगढ़। कसौटी के सेंटर फॉरवर्ड। ओ हो हो हो। जी, जी, जी। जमीन वमीन है कुछ? मकान नंबर मकान नंबर? नहीं मिला है सर। नहीं मिला है? जी, जी। कहाँ रहते हो? सेप्टिक में सर। क्या करते हो? छबाई करता हूँ सर। ऐसा बोलो ना फिर। मिस्त्री हूँ, मिस्त्री सर। मिस्त्री हो? जी, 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 जी। अच्छा, अच्छा। गांव में कोटवार हूँ सर। अच्छा, कोटवार हो? जी, जी, जी। और जमीन वमीन है? 9 एकड़ 15 डिसमिल सर। 9 एकड़ 15 डिसमिल? जी, जी, जी। आप देखो ना प्लाट। कहाँ तक है, दिखाओ तो। जहाँ तक नजर जाते वहाँ तक देखो ना। वो वहाँ तक? जे देखो, जहाँ तक दिख रहा है। वो लट्टू बरत हे, ओकर ओ पार। वो तो मसानगंज है सर। यहाँ तो मसानगंज तो अतेक सुंदर। अच्छा। कि तोला देखबे ते ऐसे लगही। कैसे लगही? कि पहली मर जाओ तब घर जाओ। अरे बाप रे, वो कौहावार। वो कौहावार के जात ले। हाँ, तेकर ओ पार। ओ पार। जोन 15 डिसमिल जमीन हे ना। अच्छा, अच्छा। वो मोर हे। 15 डिसमिल जमीन ह तोर आय। जी। त अभी तो 9 एकड़ 15 डिसमिल बोले हस। 9 एकड़ यानी मोर नौ ठन लड़का हे सर, ओला 9 एकड़ जानथे मोर प्लाट। अच्छा। अउ 15 डिसमिल घास जमीन कोटवार खा सकथों ऐसे टाइप के। तो ये में अभी मोला गाँव के मन बोलत हे। का बोलत हे? कि मड़ई मेला होथे हमर इहाँ। हाँ, हाँ। इहाँ के मेला। अच्छा। हाड़ा वाड़ा ठंडा करथन इहाँ मेला में। मेला में? हाँ, शिवरात्रि मनाथन। शिवरात्रि, हाँ। त सगा आथे बाहर से, कांग्रेस अध्यक्ष हे, ब्लॉक अध्यक्ष हे, ये सब पूरा आथे नी, तो चाय के व्यवस्था नी हो पाय। अच्छा। तो वो मन कथे मोला, ते चाय पत्ती बो दे। चाय पत्ती बो दे? हाँ, मैं गेंव दुकान मेला में। हाँ, हाँ। ओ, वहां से लाय टाटा टी, 10 रुपया के टाटा टी। अच्छा। ओला लाय खेत में छीतेंव। ओह। वो तुरंत बनगांव हो गे। बने बन, बने बन, बन, बन। चाय पत्ती बोबे त बने बन नी होही बा। वो इहाँ थोड़ा होथे। हाँ। चाय पत्ती आसाम में होथे। अरे आसाम में होथे, आसाम में होथे। छत्तीसगढ़ में कब होही? कब होही छत्तीसगढ़ में? आसाम में होही, आसाम में पथरा होही बोलत हे। बने घास उगा। त घास ल मैं चरांव का वो गाय ला? गाय ला चरा। हाँ। गाय हा गोबर दिही। हाँ। गाय हा दूध दिही। नरवा घुरवा ल छेक के ओला बोना हे। त मोला गांव वाले बोलिन समिति सेवक हा। का बोलिन? कि ते एमे ते हा सोयाबीन बो दे। अच्छा। मैं गेंव दुकान। ओहो। एक बोरा सोयाबीन के बरी लायेंव। पानी पलोय नरवा ढोड़गा घुरवा से अउ छीतेंव अउ फूल गे। बाप रे, मोर दिमाग अब खराब हो गे। अब मैं का बों? अब मैं धनिया बो दूं। काकर? मोर बोबे बे? काकर? ऐसे करों का, अंडा बो देंव का? अंडा बो, अउ स्कूल मन में बांट। हाँ। जतका स्कूल बने हे ना। अउ कोरोना-19 में कोनो चल दे अंडा धरे तो साले अंडा के पुरतन हो गेंव। लइका मन ले स्कूल में ले जाके अंडा ला बांट। अच्छा, अउ गोबर न्याय धन के तहत में सोयाबीन के जगह में गोबर डालों। गोबर डाल। गेंगरवा। गेंगरवा डाल। अब मान लो डीएपी बंद हो गे त ये गोबर काम आ जाही। ये गोबर खाद हा काम आही तोर खेत में उपजाए बर। अच्छा। अउ ओला खेत में उपजाबे। हाँ। त पोषक खाद बनथे। अइसे मैं गाँव वाला बलाओं का? बिल्कुल बला। सब झन बला। बिल्कुल बला। समिति का आदमी आओ। कोषाध्यक्ष आओ, तुम पैसा वैसा नहीं लगे, भी कागज धर लिया। हाँ। आ गए हो सब झन। तो वो धनिया में हम लोग गेंगरवा में हो, नरवा, घोरवा, बारी, बखरी, ऐसे ऐसे हमला यानी एक खेत में फायदा हे। या अगर डीएपी नहीं आही, अगर दूसरा प्रांत के आदमी डीएपी नहीं दिही दिल्ली से, हाँ, हाँ। तो हमर गोबर खाद से काम चल जाही। गोबर खाद से एकदम काम चल जाही। सुनो, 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 हाँ, सुनो भैया। हमर फसल में बीमारी भी नहीं लगे। हाँ, हाँ, हाँ। फसल में बीमारी नहीं लगे, फसल अच्छा होही। हाँ, हाँ। दवाई डाले के जरूरत नहीं पड़े। हाँ, हाँ। गोबर खाद ला, हाँ। हमर पूर्वज मन डालत आवत रहिन हे। हाँ, हाँ। सुग्घर सुग्घर अन्न पैदा होवय। त हम तो एक ठन, अरे घास उगा, लक्ष्मी ला चारा खवा। अभी हम घी ले रहेन। हाँ, हाँ। एक पाव घी ले रहेन, 3 महीना हो गे, पुरत हे वहा। अच्छा, अच्छा। अउ ओला हम कैसे पुरत हे? ओला का हे, घी जब दार भात देथे ना, हाँ। त घी ला निकालथों बाटल से, ढकना में डालथों, अउ ढकना में अगरबत्ती काड़ी ल बोर के दार में, थारी के दार में, ओमे घुमा देथों। ओहो। अउ हमर ससुराल में वो 3 साल एके संग रहे, 4 साल हो गे पूरा। ले बता। कैसे? एक पाव ले रहे हमर ससुराल में। एक पाव? हाँ, ओमन ऐसे खाथे। कैसे खाथे? थारी में दार माड़े अउ ढारिस। सुनत हो। अउ ढकना में वो दार कर ऐसे घुमा देथे। एक भांवर ऐसे? एक भांवर। अउ फेर ढार दे, ओला कस दे। ओहो, वो तो सालों साल पुर जही थे। नहीं, अभी ये तीसरा पीढ़ी तक के सोचे हे ओमन ह। एक साल घुसला, तीसरा पीढ़ी तक पुरवत हे ले। अब बता, हमर गाय ह गोबर नहीं दे। अच्छा, शहर सिटी में थे का तुम्हार गाँव हा? हाँ, हाँ। गाय हा? हाँ, हाँ। झिल्ली विल्ली खावत होही। अरे, त अमूल दूध तो देना चाहिए ना। शहर में रही त अमूल दूध नहीं दिही त काला दिही? घास लबो, हरियर चारा खवा, हाँ। शुद्ध दूध दिही, हाँ। देसी घी होही। ऐसे? तो? बता, अउ 2 रुपया किलो में गोबर ला लेथे कि दे, हैं? ये दे, इकर घर के, इकर घर के, इकर घर के, तीन झन गोबर ला चोरा के ले गे। हाँ साहब, हाँ, बता तो। ऑनलाइन में हमर ना, हमर तीन झन गोबर ला चोरा के ले गे साहब। ऑनलाइन में पैसा नहीं है कहा थे? हाँ। हाँ, नहीं सुना साहब। पैसा ना गोबर नहीं से। लंथन कर दे के हमें, हाँ। लंथन करके वो गोबर ला बेच दिस। ऑनलाइन में पैसा आवे नहीं करिस। अबे, उल्टा सीधा गोबर ला काबर मिला, का का गोबर मिला? बोलिया कुकुर के ला। तो कहाँ ऑनलाइन में पैसा आही बे? शुद्ध गाय के गोबर ला लेथे 2 रुपया किलो में, हाँ। त ओकर शुद्ध खातू बनही, हाँ। त ओमे फसल ह सुग्घर उगही। हाँ, हाँ। तभे त हमर नरवा, घुरवा अउ गरवा के सम्मान होही, हमर बारी के सम्मान होही। अउ उल्टा सीधा गोबर ला बेचबे त कहाँ ले पैसा आही जी? गोबर बेचबो अउ होली मनाबो। ऐसे तो चलो जुर मिल के होली मनाथन। चलो।